काकी सा, ओ काकी सा। अरे वीनणी, थो। पगे लागू काकी सा। वाह वाह, जीवता रो, जीवता रो, बैठो। आज थो मारे घर रो रास्तो कीकर भूलिया? पगे लागू काकी सासू जी। ओ, आ पंसणी हेंग दिन रोवतीस फिरे कोई। घरे बैठे न हाउजी रे काम किया करो, तो आशीष देई थोने। अरे काकी सा, मैं तो है नी बे आपां के पड़ोस वाला कोनी के बे कथा रखाई है, जको आज भजन है बे घरे, जो मैं क्यो चावां भजन गाबा वास्ते, जो थाने ही लेता चालां। चालो आपां भजन गावां। ओ वीनणी, मु हालती तो परी हो, पर है नी थोने तो ठा ईज है के मारो गळो परो खराब वियो। मु तो आजकल की गावीजे ही नी है, भजन गावीजे ही नी है के। ओ जण पछे होलेन कोई करूं मटे चलेन है। कथा मायने चलती तो परी मु, पर है नी भजन नी गावीजे वीनणी, हमें नी गावीजे। के डॉक्टर मने कियो के नी थे आजकल है नी कम बोलनो, थे कम बोलो के जणे नी थोरे गळो हावळ परो वेई। इन वास्ते मु आजकल ज्यादा बोलूं हीज कोनी, मु कम हीज बात करूं। है के नी तो पहली मु तो नी यूं घणो ही काम करती ने बातां करती थी, एड़ी एड़ी बातां आवती थी मने तो, मु तो घणो ही करती थी। पर हमें वो पछे डॉक्टर कियो, पछे माननो पड़े के ना, कहनो माननो पड़े के, वो तो मु आजकल कम करो बोलनो, आजकल मु घणी नी बोलूं। काकी सा थोड़ा कम बोलो। मारो मतलब है डॉक्टर थाने मना करियो नी ज्यादा बोलबो, ई वास्ते थोड़ा कम बोलो। अरे काकी सा तो वा भजन गाईजे कोनी तो कोई बात कोनी, सुणजो तो सही, सुणो तो ही घणो ही बढ़िया लागे है ने। जित्तो फल गाबा को मिले ने, बित्तो ही सुणबा को भी मिल्या करे। तो चालो थे सुण लीजो आपां के। ओ वीनणी, थोने तो ठा ईज है के मारा तो कान परा फूटा। हमें मने की नी हुणीजे, थोरी सोगन। मने की हुणीजे ही कोनी आजकल तो। कोई घणो कन्ने बैठ ने बोले नी, जणे हीज मने हुणीजे। मने कटे हुणीजे है? नी तो जावणो सहीजे भाई, कथा वगैरह हेंग हुणनी सहीजे। चोखी लागे है के आगे तरे में काम ही आवे, पर ओ वीनणी कान फूटोड़ा की हुणीजे ही कोनी, कोई करूं मैं वटे जाए ने कथा में, है? मने हुणीजे ही कोनी। काकी सा ने कम सुणीजे बीनणी। थाने ठा है भाभी सा, काल बे ने पंकज वाली बहू और बींकाली सासू 15-20 मिनट तक लड़ीजी जोरदार की। ए 15-20 मिनट नी लड़ी थी ने, 4 घंटा तक लड़ी थी लगातार, हावू ने बू दोई। हे, नहीं नहीं काकी सा, काई बात करो? ए नहीं नहीं, कोई मु खुद हुणियो थो। हे वीनणी हासी, मु खुद हुणियो थो। मु है नी विना री आवाजां आवे ने लागी नी, जणे मु यूं भीत रे कने चिपे ने परी बैठी थी। 4 घंटा तो काई तो how हुणाया ने काई बहू हुणाया ने हेंग वातां हुणी थी मैं। 4 घंटा तक लड़ी थी, हेंग हुणियो मैं। पर काकी सा थे तो अबार तो कियो थाने तो सुणीजे ही कोनी। किया गांव री है आ? अरे वाह काकी सा, की कोनी तो सुणो कोनी तो काई, देखजो तो सही है। चारूं मेर इत्ती बढ़िया बढ़िया झांकियां बणी, इत्ता कोई बड़ा महाराज ही आयोड़ा है, सब लुगायां नाची भजन गाए, देखजो, देखबो ही बढ़िया लागी। चालो। ओ वीनणी, थोरी बात तो हासी है वो, सही को थे। मु चालती परी पर मने तो दिखे हीज कोनी वीनणी आजकल। आजकल तो नी कोई तो कोई वियो वीनणी, जको रे रे न आंख्यां रे आडा ने एड़ा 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 जाला परा फिरे। जको मने घणो दिखे नी ओ वीनणी, अगर दिखतो वेतो नी तो मु परी चालती। थाने ठा है भाभी सा, बे नेम जी, प्रेम जी कोनी की, बे दोनों बुआ के पाछा हेत हुगा। काल मैं देख्या, काल बा घरे गी पहली बार वे नेम जी बू है के। ए, विना रे काले ही नी विया है हेत। ए, वीनणी, विना रे तो हेत विया ने 10-15 दिन परा विया है। वा 10-15 दिन हूँ है नी, रोज नेम जी री बू ने देखूं मैं, प्रेम जी री बू रे घरे जावता। पर काकी सा, थाकूं तो बेंको घर नरो ही आंतरो है, इत्तो आंतरो रस्तो है, थाने ठा कियां पड़ियो? अरे, मु तो विनी चाल देख नी पहचाणूं परी के आ कुण है जकी, आंतरूं देख नी पहचाण दूं के आ वा विना री बहू है, लुगाई है, घणी तेज है मारी नजर, मने तो हेंग ठा पड़े। पर काकी सा थे अबार तो कियो के थाने की दिखे ही कोनी आंतरे को नेड़ो। आ सिंतिया री बू तो न्याल परा करी how होरा ने। अरे काकी सा, इन छोड़ो न थे, चालो ना, आपां अठ बैठ रिया लोगां, थारी मारी हूँ काई मतलब है आपां ने, छोड़ो ना, बठ जावां, थोड़ी देर भगवान को नाम लेवां, इयां थारी मारी में तो पूरी जिंदगी निकले ही है, थोड़ी देर भगवान को नाम लेवां, चालो थे। कुण करे थारी मारी? मूं? नहीं वीरणी, नहीं, थोरी सोगन, मूं कदे थारी मारी, हाँ, मूं कदे नी करूं। मूं तो कूं वीरणी, मने स्वर्ग में जावणो, मूं कदे थारी मारी नी करूं, कदे नी। ए वीनणी, थो मारा मुंडा हूँ कदे थारी मारी नी सुणोला। मूं तो कूं हे अंतर्यामी, मूं थारी गाय हूँ, मारे कनू कदे कोई थारी मारी मती करावजे। ए, काकी सा, काल वठ रमेश जी घर गीता में गया की थे? मैं ही गई गीता में तो। हाँ, हाँ, विनारी गीता में तो मूं गी थी। और थाने तो ठा ईज है के पसे मारे विना गीत गावे ईज कुण है के, हैं? गीताकड़ी मैं ईज हूँ के गाँव रे माई, मारे विना तो कोई गावणियो ही कोनी अठे। चाय बढ़िया बणी वे घरे, है ने? चाय कितनी बढ़िया ही, मन तो चोखी लागी। हाँ, अथो हाजड़ी थाने चाय परी लागी। वीनणी ओ एड़ो कालो पाणी वणान लाई थी। अरे चाय रे मायने तो की लक्कण ही नी था थोंको, हैं? अरे वीनणी, कोई कूं थाने, एड़ी काली चाय वणाई थी के मूं वी चाय रे मायने मारो मुंडो देखियो गिलास रे मायने यूं करेन। जको थो तो को एड़ो दीख्यो जाणे काजल री डब्बी रे मायने बीच में चांद कीकर दीखे, हैं, यूं दीख्यो मने मारो मुंडो, एड़ी काली चाय हती। आपो रे काई करनो वीनणी, हैं? कोई करनो? आपा क्यों कोई री बुराई करा, हैं? आपो नी करा। काई जेड़ी सोखी, है के? मूं तो को, ए सांवरा, मोरे कनु कोई री थारी वारी मती कराईजे कदी। आपो रे काई करनो है? आपा क्यों कोई री बुराइयां करा? आपा नी करा कोई री बुराई, आपा भूंडिया नी करा, आपा तो खाली वाता करा, है के? वाता करा, भूंडिया नी करा आपा। अरे काकी सा, अब ए सब से बातां छोड़ो, लो चालो थे थोड़ी देर चालो मारे साथ। हाँ वीनणी, थो जाओ, मऊ नी होलीजे वीनणी, गोडा अतरा दुखे, थो तो को, एनी कमरा रे वारे तक ही नी जाऊं मो तो। अठे ज वेटी रू हेंग दिन, अठे ज वेटी वेटी काम कर दूं, मटर सोल दूं, ने खाब सब्जी काट दूं, अठे ज काम करूं। नी जाईजे वीनणी, गोडा घणा दुखे। काकी सा का तो गोडा दुखे बीनणी। जण काकी सा थांका गोडा दुखे, जण शाम का ने बे कथा करावे जका पाछो खाणो ही है, काल शाम का जीमण है, जण थे तो जीमबा ने कोन चालो? जीमण में तो जावां के, हैं? प्रसाद है बापजी रो, लेवा ने जावां के, हैं? जावणो ही पड़े के। ओ जीमण हाला, हाला, हमरा हाला वीनणी, हमरा तो हाला। पर थांका तो गोडा दुखे है नी, तो जीमबा ने कियां चालो पछे? भाई, सिंटिया री बुरी जबान देखो ते, हैं? अतरी लंबी जबान चाले नी, कैंची चाले ज्यूं। बापजी हक्ति देई हक्ति, वे देई शक्ति। जावां, प्रसाद लेवा ने जावां, है के? जीमण ने जावां।